या बहू सहारा रह रही थी मेरा एक, इस बिना मेरा किमे भी कोनी। भगवान नै या भी खोस ली आज। मेरा तो कती घर खाली हो गया। रुक जा सोनू, देखी कौन जाओगी तेरे पे, सिर पाट रहा है इसका। नू के होया जी? सवेरे नू कहवै थी जी, अक भाई सिंधारा लेके आ जाइए इबकै। सोनू, तेरी तो भाण गई है, मेरी तो जिंदगी खत्म होगी, किसके सहारे रहूंगा मैं? मन्नै तो मेरी बहू कदे सूती भी ना ठाई। अर आज या मन्नै छोड़ के चली गई। खाकी टेम जा लिया, के फायदा इन बातां का? मन्नै तो या एक ए सहारा दिख्या करदी, अर या ए भगवान नै आज अपणे धोरै बुला ली। मैं पाली वा घर आली, न्यू प्यार के हो सै। संभालो जी अपना आपनै। जो भगवान नै करनी थी, वा तो कर ही दी। यो घर आपने ही संभालना है। आप नू टूट जाओगे तो सब किमे बिखर जाएगा। घर में है भी कौन इब? अर म्हारा तो एक ए लाडली कोडली थी, उसकी भरपाई सारी जिंदगी कोनी हो। बेरा सोनू मन्नै, के संभालना रह गया इब? जो इस घर नै संभालण आली थी, वा बहुत दूर चली गई। उजड़ गया यो घर। पहले इस घर में बड़या करदा नै, खुश हो जाया करदा मैं। अर आज भीतर बड़न नै जी कोनी करता। मेरे पैर नहीं उठण लाग रहे भीतर जाण तै। बाप मेरा पहले ही मर गया था। जीवन जीण का फिर बेबे का सहारा आनंद आया था, वा छोड़ के चली गई। नरक हो गया उल्टा ही मेरा तो जीवन। समझूं जी मैं, लेकिन किसे का जाण तै जिंदगी रुक्या ना करै। रिश्ता अर घर तो मेरे खातर खराब होए हैं, और जिस खातर आया करदा, वा रही ए कोनी। लेकिन आपकी जिंदगी बहुत लंबी है, आपने तो आगे बढ़ना ही पड़ेगा। ना सोनू, जिंदगी में आगे बढ़ना तो उसे गेल था, उसे गेल था जो कुछ था। इब तो जीवन काटना है। देखो, कै दिन का दाना पानी है। मन्नै नहीं लगता मैं और लंबा जीऊंगा इब। या तो मन्नै मेरी माँ दिखे है, मेरे जाए पाछे नै इसकी बिरान माटी हो जाएगी। हाँ, नहीं तो नू जी करे था, गैल ए मर जाऊं तेरी बेबे के मैं भी। ना जी, किसी बात करण लाग रहे हो आप? खड़े हो, एकले रहोगे ना, इसे ख्याल आओगे दिल में। आ जाओ भीतर। के भीतर चालना रह गया सोनू? ठीक बैठा हूँ मैं एकांत में, एकला छोड़ दे मन्नै। किस तरियां छोड़ दूं जी? उसका जाए बाद आपकी जिम्मेवारी भी तो मेरी ही है। मन्नै कदे उसका साथ कोनी छोड़या, थारा क्यूकर छोड़ दूंगा? के हो गया इसा? नू बीच में तै ठा ली, अच्छा थोड़ी लाग्गै नू। भाभी, देख, मन्नै गलत मत ना समझिए। मेरा तो परिवार सै कोन्या, मैं तो इन्हें ना अपना परिवार मान्या करती। अर रजनी में थोड़ा हेज सा था, तो ज्यांतै। तो बात के हुई? बात तो के भाभी, आपनै भी बेरा है। सही सलामत थी, एकदम एक्सीडेंट हो गया। ना गाम में किसी नै बेरा, ना मेडिकल में ले गए। समझ में ना आ रहा किस तरह एक्सीडेंट होया है, क्यूकर होया है, कित होया है। इसमें समझणा के हो था रेखा, बताण तो लाग रही हैं। बाइक पर थी, चुन्नी अलझ गई अर लाग गया धक्का एकदम। अर सर पर चोट लागे पीछे कौन बचे है? सारा सर खुल रहा है, नू बतावां सैं। हाँ भाभी, सुणी तो मन्नै भी न्यू ए है, पर हजम सी ना हो रही मेरे या बात। पर ठीक सै ले, मैं तो न्यू ए कहूँ हूँ, दियो थोड़ा सा ध्यान सा। चल फिर, हाँ। राकेश, के रासा सै? तन्नै जाड्डा में जाड्डा घणा लाग्गै अर गर्मी में गर्मी घणी, किमे खा पी लिया कर। अरे इब तो ढंग तै जाड्डे भी कोनी आए हैं, सोड़ बरगा कोट पहर रह्या है, मरेगा के? भाई, आसंग कोनी थी मेरी, जब पहर रह्या था। आ, तेरा भी नमूनिया बिगड़्या रह सै, बारू मास का काम हो गया। अरे, इतनी बकवाद क्यां तै कर रह्या छोरा गेल तू? बकवाद के माँ, देख ले तो, तन्नै कोनी दिखदा? दिखै, फिर अगले नै कमजोरी में ठंड लाग्गै सै। मैं इसके काम खातर आया था, यो मेरे स्वाद लेण लग गया। कोई बात ना बेटा, भोंकण दे इसनै तो। बता, के काम आया था? ताई, मेरी माँ एक रिश्तेदारी में छोरी बतावै थी म्हारे। अच्छा। तो वा जड़ै ब्याह राखी है ना, ओड़ै वा 6 महीने रहूड़ी है। क्यों, उसका लोग था, वो दारू दूरू पिया करदा, आपस में बणी कोनी उनकी, तो इब हो गया उनका तलाक। तो इस रंडवा का घर बस जा रे, देख ल्यो रे। ओ भाई, ढंग तै बोल मेरे यार। के बात है, इब लाग्गे पतंगे? तू भी तो मजाक करै था इसका गेला। हाँ बेटा, या तो बहुत अच्छी बात सै। तेरी माँ क्यां तै कोनी आई फिर? मेरी माँ का बेरा था, इतने पां कै चोट लग रही है, उस पर क्या आ जा है। फिर मैं न्यू बूझूं थी, किमे लेंदे देंदे तो होंगे। ताई, अच्छी बात करो तम भी। पहलड़ी बहू आई जब तो किमे खटोली भी ना ल्याई वा, अर इब दूसरी आवै है, इब तमनै धन चाहिए। ओ भाई, तन्नै बेरा है, पहले तेरे ताऊ की चाल्या करदी इस घर में। वो तो जब हाथ खड़े कर दिया करदा, अक मन्नै तो सुखी छोरी चाहिए, धन की जरूरत ए नहीं। तो ताई, मेरी माँ नै भी बेरा थारा, पहले सारी बातचीत करी बैठी है, सारा सौदा देंगे, चिंता ना करो। ठीक सै तो बेटा, सांझ नै आऊंगी तेरी माँ धोरै, अर कहंदा हो तो चा बनवा द्यूं तेरे खातर। ना ताई, चा छोड़ राखी है। अरे पी लिए थोड़ा, दूध ल्या द्यूं हूँ। कोई ढंग की चीज का नाम ले ले, ऊपर तै तू नू भी कह, ठाडा कोनी होंदा, नू कोनी होंदा, चा प्या के ठाडा करेगा के मन्नै? फिर अपना तो ताजा। हेलो। हाँ भाभी, राम राम, मैं रेखा बोलूँ हूँ। राम राम रेखा, ठीक सै? हाँ, ठीक सूं मैं तै। एक बात बताणी थी। हाँ, बोल। ये तै है ना, हरीश खातर रिश्ता देखे हैं। अच्छा, हमने पूछे जब तो वे नाटैं थे। नाटैं तो थे भाभी, पर इब तो रिश्ता करे हैं। ठीक सै, तो मैं उड़ै आके बात करूंगी। देख ले भाभी, इब तो मन्नै कति पक्का विश्वास होण लाग रहा है अक वा मारी कोन्या, अर मन्नै इसा लागै जणू तो वा सुसाइड करया उसने। ठीक सै रेखा, मैं एक बार इनतै बात करूँ हूँ, फिर आके उड़ै बात करांगे। ठीक है भाभी। सुणो के? सुणो के? उसका, रेखा का फोन आया है, हरीश जी का रिश्ता देखण लाग रहे हैं वे। हाँ, तो फिर के बात होगी? रिश्ता तो देखेंगे, सारा जीवन पड़्या है, एकला किस तरह काटेगा वो? जब उननै रिश्ता करणा ही था, तो फिर जब आपां नै बात करी, जब क्यां तै मना करी उननै? तो हरीश जी तो इब भी नाटैं ही हैं। अर तू एक बात बता, माँ अकेली है घर ना उनकी, अर माँ नै भी तो नू दिखै है, अगर उसका जाए पीछे उसका छोरा का के होगा? सौ बात हों घर नै। रही अपनी बात, अपनी तो रजनी थी, जद वा चली गई, तो इब अगले किमे करे जाओ, आपां नै के लेणा देणा है? लेणा देणा क्यां तै कोनी, वा रेखा तो नू भी कह है, उनके झगड़े पहला भी चाल्या करदे। और तो और, वा तो नू और कह है, वा मरी कोनी, मारी गई है शायद। और उसने तो मेरे तै उसे दिन बता दी थी। एक बात बताऊं, पड़ोसियां का काम हो नू ए बोलण का, सब नै मौका चाहिए। तू दूसरे की बात पर विश्वास करे है अर उन पर शक करे है, हैं? ठीक सै, दूसरे की बात नै छोड़। नू कहूँ है ना, उसमें चुन्नी में उलझ कै पड़ी थी वा, पर अपनी रजनी तो डाठा मारे बिना बैठे ना करदी। मधु, तेरा दिमाग दुमुग चाल रहा है के? तू के डिटेक्टिव बन रही है? डिटेक्टिव ना, मन्नै भी शक होण लग गया, तो जरूर कुछ ना कुछ बात है जो अपणा आगे कोनी आ रही। मन्नै रजनी तै खूब बात कर राखी है, उसने कदे इसा जिक्रा कोनी करया जिसतै मन्नै नू लागे अक इनके बीच में सब कुछ ठीक कोनी। यही बात तो मैं कहूँ हूँ, इसा ए जब जिक्रा करण आली होंदी तो के उसके गैल या कहाणी बणदी? बार बार जख्मां नै कुरेद के दर्द के सिवा किमे ना मिले। आए मधु, तू चाह बणावै थी रे? माँ, देख ना, मेरी बात मानदा ही कोनी हो। तो सारी आडी बात करण लाग रही तू। आडी बात कोनी करदी माँ, उसका, रेखा का फोन आया था, हरीश जी का रिश्ता देखण लाग रहे हैं वे, और आपां नै बात करी जब नाटगे, और तो और नू कह है वा मरी कोनी, मारी गई है शायद। तो या बात के बेरा साची हो? साची तो है ना, वा डाठा मारे बिना तो बाइक पे कदे बैठे भी ना करदी, और वे नू कह चुन्नी उलझ कै पड़गी वा। माँ, जो बात या कर रही है ना, जब किम्मे नहीं पाया, तो किते मुंह दिखाण जोगे भी कोनी रवांगे। नू हो जाएगी, अगले पहले इतने दर्द में थे, वा बाद की बात है, पहले अपनी तसल्ली तो करो। थाना में जाओ, हॉस्पिटल में जाओ, रिपोर्ट रिपोर्ट किमें तो जाके बात करो। ठीक है बेटा, अपणली कार्रवाई तो करो। माँ, मैं इब थाना में जाके खड़ा हो जाऊँ अर कार्रवाई कर दूँ, जब किमें नहीं पाया ना, सारी उम्र आँख नहीं मिला पाऊंगा उन तै। मेरा मन गवाही दे है, अपनी रजनी के साथ माँ जरूर कुछ ना कुछ गलत होया है। चल ठीक है, मैं थारा ही ढाळ तो सूं कोनी अक जलूस काढण आला काम कर दूं। अक्षय तै बात कर लूंगा मैं, पुलिस में है वो। जब उसने किमें लागेगा ना, वो अपने हिसाब तै देख लेगा। इब मैं अपना आप देख लूंगा के करना है, मन्ने भी शक हो गया उन पे। भाई, जै इसा कुछ है ना, तो मेरा तो इंसानियत पर का विश्वास ए उठ जाएगा। सोनू जो बात बतावै ना, इन तै साफ झलकण लाग रहा है, कुछ ना कुछ गड़बड़ है। मेरा एक दोस्त है जो पीजीआई में बैठा है, उससे बातचीत करूँ हूँ, वो बता देगा। हेलो राहुल, 29 तारीख ने एक एक्सीडेंट हुआ था, कौन सा गाम है? बहु अकबरपुर। नाम तो रजनी है, इसकी सारी डिटेल दे मेरे तै। हाँ, जल्दी बताइए। ठीक है। अच्छा, जै रजनी के लिए ऐसा कुछ होया ना, तो भाई बचने नहीं चाहिए। भाई, रजनी तेरी भाण थोड़ी है, मेरी भी तो है। मैं तेरे साथ खड़ा हूँ। बाकी देखो के पाओ भाई। आजा, चाय पानी पियो। ठीक सै जी, राम राम। ले रे, काट दे। के था माँ यो? के हो गया? सामान नै फूकेगी के? थोड़ा सा पहले घर नै। तो और के करूं? नगद पीसे मांग लिया, कोई छोटा मोटा काम धंधा खोल लिए। तो पहले मेरा मुंह माथा क्यों ना फूक्या तन्नै? अक फोन पे बता दूं ना सारी बात। तू बात करण लाग रही थी, फोन के बीच में बोल दूं, बता अगले नै सुन जा तो रे। यो दिमाग लगाण नै रहण दे, पहले समझावै रे मन्नै, फिर मैं फोन पे कह दूं अगले नै। के सुसरा बैलेंस लग गया है माँ, दोबारा फोन मिला के कह दे, देर थोड़ी होई इब्बे। अक बेहुदा, मोटी बुद्धि के, न्यू अच्छा कोनी लाग्या करै। सांझ नै कह दूंगी फोन मिला के, अर काल कह दूंगी। अर जै इब उन्नै दिन में ल्या के धर लिया तो माँ फेर रे? हाँ, सारे तेरे बरगे हैं ताते तावले, ल्या के धर लेंगे। इतने तावले कोनी ल्यावैं सामान वो, कह दूंगी मैं उन्नै। किमे ल्याण की सलाह बाड़ी हो रही थी, जिब तो अगले नै पूछी है। तू दिमाग नै घणा ना दौड़ावै, अपणे घर में ही राख ले, दूर तै ना हंडावै इसनै। मैं तो घर में ही राख लूँ, तू के चालण दे मेरी। मैं आपै कह दूंगी, काम कर ले तेरा, जा। कित जाणा था तन्नै इबे? बिंटू होर कै जा था। ठीक सै भाई, जाया तन्नै तो बिंटू होर ए दिखै हैं, उस बिना तो तेरा बाथरूम भी ना उतरदा। सैड दे सी जाके उल्टा आ जाइए, छोटे मोटे और भी घणे काम सैं, फिर सरकार का टाइम कुतिया आगाही होया करै तेरी। काम कुम तो हो जाएंगे माँ, मैं तो न्यू कहूँ था, न्यू अच्छा सा तो कोनी लगता मन्नै। देखिए, कारण हुई नै सवा महीना भी ना होया है, पर इब भी फिर दोबारा ब्याह की तैयारी कर रहे हैं। भाई, अच्छा तो मन्नै भी कोनी लगता, पर करूँ के, यो ढूंढ खाण नै आवै है मन्नै, एकली का जी कोनी लगता मेरा। अरे इब तो तेरा ढूंढ बस जाएगा तो बस जाएगा, पाछा तो पाछा ए सै, हांडिए फिर रंडा ए सारी उम्र। मन सा तो कोनी मानता माँ। मान रहा है मन्नै, इब आड़ै ये होठ ना लटका ऊँटणी की ढाळ, जा खड़े हो ले, चल, जा। इब इसका मन कोनी मानता। अड़ै मैं बैठी रहूं तो या सी एकली, घर में बालक आ जाएंगे, न्यू कोनी देखता मेरी माँ नै भी सहारा हो जाएगा। हाँ भाई, यो सेहरा बांध के खड़ा हो गया तू, दोबारा ब्याहण जा सै? माँ, सोण शास्त्र सारे करणे पड़्या करैं, अर तू इसनै छोड़ दे, वो ताऊ होर धोरै मिला ले फोन, ऊँ तो कदे काम आणा नहीं उननै। ठीक है, इब भी कोनी लागण सरकण लाग रे, बता। अरे मिला दे फोन, मैं करूंगी बात उसतै। मैं तो तीन बार मिला लिया। अरे दीपांशु, तेरे तै कही थी, तू ल्याया कोनी तेरे ताऊ नै बुला के? ताई, कह के तो आया था, उन्नै कोनी दिखै। बेरा ना भाई, ओड बूढ़ा हो गया, उसनै ज्ञान कोनी। हाँ भाई, कित की तैयारी है? आप जी? हाँ मैं, हम बिना ही बुलाए आया करां, चौंकै ना इतना। चौंकण आली तो बात है जी, हम लेट होण लाग रहे हाँ, कोई बातचीत करनी ना फेर आ जियो। हाँ जी, और किस तरह आए हो आप? सोनू? थारा जरूरी काम तो मैं फेर करवाऊंगा, पहले मेरला काम होगा। चलो भीतर आराम तै बैठ के बात कराएं। आजा भाई, आजा, आजा, आजा। हाँ भाई, तू कौन है? मैं ड्राइवर हूँ जी गाड़ी का। फिर गाड़ी में जाके बैठ। हाँ भाई, रजनी का क्या होया था? एक्सीडेंट होया था जी। एक्सीडेंट होया था? कित सी होया था? उड़ै मोड़ पर था जी, रोड पर जावां थे। एक्सीडेंट होया था तो अस्पताल में भी ले जाणी होया करै। वा जी ऑन the spot खत्म हो ली थी, ले जाणे ना पाया। एक काम करां फिर, म्हारे गेल चालो, कैमरे चेक करवा लेंगे, बेरा पाट जा। कैमरे तो उड़ै दूसरी साइड हैं जी, अर म्हारा तो पहले हो लिया एक्सीडेंट। अच्छा, और तो कच्चा रास्ता है, नरी रेत पड़ी है, सर कुकर पाट गया? हो, चैन में चुन्नी आ गई थी जी, और थोड़ी स्पीड में थी मोटरसाइकिल। और जब चुन्नी उलझी थी, सोनू। सोनू बता, तैं कोनी पड़्या? वा एकली पड़ी थी, वो मोटरसाइकिल कड़ै है, जिस पर तू पड़्या था? पड़्या था मैं भी। वा तो मोटरसाइकिल भी ना दिखी मन्नै तो। वा काम की कोनी रही, कबाड़ी कै दे दी मन्नै वा। झूठ बोलै जी यो। वो तो इसका चारा बताण लग रहा है मेरा साला। मेरी तो भाण मरगी, तो जिए कोनी पावै था, और आज सेहरा बांध के चालै था, तेरा सर कोनी पाट्या? एक काम करूँ हूँ, पहले आज तन्नै खत्म कर दूँ हूँ, सारा तंता मिट जाएगा। सोनू, मेरे छोरे नै छोड़ दे, मैं बताऊंगी तन्नै सच्चाई। सोनू, छोड़ दे बेटा। मैं बताऊंगी बेटा, असली बात के थी। तेरी भाण एक्सीडेंट तै कोना मरी, हमनै मारी थी। सोनू, नहीं, तो तुमने मारी क्यों? के कसूर था उसका? उसका किमे कसूर कोनी था, धन का लालच में मारी हमनै वा। बेशरम लुगाई, थमनै धन का लालच में वा छोरी जीता मार दी। म्हारा मुंह माथा फूक देंदी, भर देंदे तेरा भोभा, जो जो तन्नै चाहिए था। हम किस तरह बतांदे? इसका बाप चाणचक दे ही चला गया उड़ै बातचीत करण। आप तो क्यां दी पिछाणो थे जी, कदे घर ना आया ए कोन्या। बाकी छोरा मन्नै आच्छी ढाळ जाणै है। खीनू गैल कई बार मेरे धोरै आया करता। अर घर परिवार की तो मन्नै बेरा जिसा घर सै। मेरे आगे किसी ने जिक्रा कर दिया था, तो मन्नै सोची, मैं कह, ले भाई, इस घर में रिश्ते की बात कर ल्यूँ हूँ। या तो संजोग की बात हो है। देखो जी, या छोरी देख लो, अर किमे पूछणा हो तो पूछ भी लो। ना जी, के पूछणा है, जा बेटा तू। संस्कारी बाळक का तो उसके चेहरे तै बेरा पाट जा है। अर जै आपकी इजाजत हो तो मैं रिश्ता पक्का ही कर जाऊँ, हाथ रुपया धर जाऊँ। ना जी, न्यू है, घर नै बातचीत कर लियो। घर परिवार में कोई और देख के जांदा हो तो वो देख जाएगा, और जो छोरा देख के जा तो छोरा भी देख जाएगा। म्हारै कोई एतराज कोनी। इसी कोई बात ना जी, घर का मुखिया मैं हूँ, मेरी ए चालै है, और जो मैंने फैसला ले लिया ना, वो सब मानेंगे। छोरा मेरे कहे तै बाहर कोनी। देखो जी, नू है, एक भाण है, कमी तो हम छोड़ां कोनी। जै थारी कोई डिमांड हो तो बेशक इबे बता दियो, बस पाछै मेरी भाण नै दुख नहीं होणा चाहिए किसी चीज का। देख बेटा, सारे गाम गुआंढ नै बेरा मैं दहेज के बहुत खिलाफ सूं। जिस ब्याह में दहेज की लिया दई हो ना, उस घर नै मैं चा भी ना पिया करूं। अर भगवान की दया तै सब कुछ सै म्हारे घर नै, कोई दिक्कत ना सै, मन्नै चवन्नी भी ना चाहिए। रपिये नारियल का रिश्ता करूंगा मैं, अर ब्याह में भी घणा खर्चा करण की जरूरत ना है। घर घर के चार पांच आदमी आवांगे अर चुन्नी उढ़ा के ले जावांगे। आपके विचार सुणे हैं ना जी, तो म्हारा तो जी राजी हो ही रहा है। अर छोरा हमने तो देख के राख्या है, तो बता दियो आप के करणा आगे। कोई दिक्कत ना सै। अर बेटा, नू मत सोचिए, ये घर तै बहू नै लेके जाऊं सूं मैं, बेटी बणा के राखूंगा इसनै। बस यो ही चाहिए जी हमने, और कुछ ना चाहिए। तो माँ नू थोड़ी होया करै, कम तै कम पूछ तो ले रे, घरां बतला ले रे, एकदम तो फैसला ले लिया मेरे बाबू नै तो। मैं क्या कह सकूं हूँ? ले, वो आ गया तेरा बाबू, कर ले उससे तो बात। हाँ बाबू। बोलती कोनी पट। के जल्दबाजी थी? क्यां की? घरां तो पूछ ले रे। क्यों, के बात होगी? बढ़िया छोरी दिखी मन्नै अर बढ़िया घर बार दिख्या, करया रिश्ता। फिर कम तै कम म्हारी तो बूझ कर लेंदा, फूक देंदा मुंह माथा म्हारा, आपे आप पक्का रिश्ता करया। इब सारे काम थारे तै बूझ के करने पड़ेंगे के मन्नै? छोरा मेरा भी सै, गलत करूंगा मैं इस गैल? अरे यो देख फोटू, बता के कमी सै छोरी में? देख ये कितनी सोहनी सै, अर इस गैल चालती कितनी सुथरी लागेगी। छोरी तो ठीक सै, फिर किमे आगले लेण देण की भी बात करी है के? क्या की? दहेज की? हाँ। तेरा दिमाग ठीक सै के? तन्नै आच्छी ढाल बेरा दहेज के कितना खिलाफ सूं मैं। माड़ा मोटा तो सबै लिया दे करें सैं बाबू, तू इसा जमा ए आर्य समाजी हो गया। छाज तो बोलै, छालणी भी के बोलै, डीसी लाग रहा तू। अरे पहला कामयाब तो हो जा, न्यूए की कमाई तै काम चाल लिया करै, किसे के दिए धन तै काम ना चालता। फिर इसा के बड़ पीपल हो रहा था, डट के हो ज्या ब्याह। कम तै कम न्यू तो सोच ले, तेरा रिश्ता हो गया, वो भी मेरी शर्म करी है लोगां नै। अर जो कही सै ना, वो कर लियो, अपने ब्याह की तैयारी करो। ठीक सै। बस करो। कर लेंगे। भाई, अपनी कोन चालै, जो इसने फैसला ले लिया ना, वो ही काम होगा। इब तै करवा ले ब्याह, तेरी किस्मत में वा लिख रखी है। आपे चल्या जा मोड़ बांध के ना। तो इसमें मेरी क्या गलती है? मनहूस सै तू, तेरी या गलती सै। जिस दिन तै इस घर में तेरे पैर पड़े हैं ना, उस दिन तै मेरा बाप नै खा गई तू, हैं? एक आना की म्हारै बरकत नहीं रह रही। कमाया करै, पड़्या रह ठाली घरां। दिन रात काम करूँ हूँ, फिर भी आगा नहीं आण लाग रहा। हाँ। सिर्फ तेरी वजह तै, निर्भाग्य इतनी सै। तो तू इब के चाहवै मेरे तै? मैं न्यू चाहूँ हूँ, दोबारा इस खुशखबरी का मेरे आगे जिक्र ना करिए बोहड़ के नै। और जिक्र करना है, तेरे घर क्यां का मुँह माथा फूक, ब्याह में तो किमे दिया नहीं। ये पीलिया देवेंगे ना, जिब दे जाए किमे। उस दिन तो तेरा बाप न्यू कहै था, नारियल का रुपये का रिश्ता चाहिए, आज आड़ै फुआ लागी खाण की। जिब मेरा बाप जिया करदा, अर इब कोनी रहा ना वो, इब यो घर मेरे हिसाब से चालेगा, अर मैं कहूँ हूँ, मिला थारे घरां फोन। मैं ना करूँ, चाहे कितना ही जोर लगा ले। नंगड़ सैं साले, क्यां नै करे थी तू? बतेरी हो ली, मेरे घरक्यां नै किमे नहीं कह देगा। के झूठी कहूँ सूं? तो कह के इसका तू? आओ देवर, क्यां के लड़न लाग रहे सो? आदत तै लाचार है। शर्म कोनी आंदी, गाल का घर सै थारा। तन्नै आवै सै, किसी ने पीले चावल दे के बुलाई थी? हंड जा सै लपना लप लप करदी, उड़ै सी झांकी, उड़ै सी झांकी। तेरे घरां क्यों ना रह तू? मन्नै शौक कोनी थारा आण का, मन्नै तो तेज तेज बोलो थे, गाल में का घेर में जा थी, तो बड़गी। हम तो रोज बोलां हां, अर न्यूए बोलांगे। रोज आए रही के तू, अपने घेर में क्यों ना मर ले? सूधी बहू आ रही सै, ज्यां तै बात आ रही है तमनै, मैं तो इसकी मारी आ जा सूं। थारे घर नै ले जा इसनै, दो दिन में बेरा लग जा कितनी शरीफ सै या। ए बेबे, क्यों इसका मुंह लागे है? इनकी तो आदत लाचार माँ बेटे की। तू कर ले काम। जाऊं जीजी मैं तो, तू ए भुगत इसनै। भुगत राख्या है। हाँ, बोल इब। फोन कर दे थारे घरां, बता दे तेरी धी। छुच्छक में मन्नै सारा सामान चाहिए जो ब्याह में नहीं दिया हो। किमे ना आवे। ना आवे ना, एक काम कर, झोला झंडी ठा अर थारे घरां खैंच दे। तेरे ब्याही आ रही हूँ, भाज के ना बड़ री, अर जाऊं तो गी सीधी थाने में। एक पीलिया कोनी, तेरे दो ल्या के दूंगी। जेल में चक्की पीसेगा ना, जद बेरा आपे पाट जाएगा। अरे तो फिर मैंने कौन सी गलत कह दी तेरे ती, हैं? पीलिया हम दे देंगे, यो गाम राम का मुंह बंद हो जाएगा। सारी हाण टोकैं सैं, ब्याह में किम्मे कोनी ल्याई फलाण्या का बहू। फिर कहण का तरीका होया करे, अर कौन माँ बाप अपनी बेटी के घाट घाले है, जिसा उन पे बनेगा ने दे भी देंगे। कह दे तो। तू तो झोली मांडे बैठ्या है। और आई उड़ी चीजें तू ही तो बरतेगी। ठीक सै। घर तेरा भी होगा, एकला मेरा सै? मेरा घर है ना, तो मैं अपने तरीके तै बात करूं। अरे हिसाब होया करे कोई कहण का। कोई नहीं, कर लिए तू तेरा तरीका तै, और मैं मेरा तरीका तै करूंगा। के बात भाई, क्यों मुंह लटका के बैठ गया इबे? और ले ले जा जे। तू तो न्यू कह था पीलिया में ये चीज आवेंगी, गाड़ी ते ही देंगे अगले। मिलगी। पहले भी तेरा दिमाग खराब हो रहा माँ, क्यों और कर रहा है? दिमाग खराब तो मेरा भी होया था, जब कही थी तेरे ती, मैं भी बोली थी इसने, शर्म ना आई मेरे, चोटी में बुड़के भरण भाजै सै। दिमाग तै काम लेणा पड़ा, किमे न किमे। दिमाग तेरा रहण दे, दिमाग आले। क्यों मन्नै भी जेल में चक्की पिसवावै है गेला? मैं तो इस भगवान पै छो आवै सै। तेरा बाप का अटैक आया, इसका क्यों ना आया सुसरी का? मर जा रे, कट जा रे रांद इसकी, म्हारा भी पैंडा छूट जांदा। छूट जाएगा म्हारा पैंडा। ओ भाई, अपने दिन काट ले ना, दे ले दिनां नै धक्के, के मना धरया नास फुलाण में, छूट जाएगा पैंडा। दिखा मन्नै आखिरी में, मेरी एक घीस बांधणी है थमने। वो तो देखिए, खेत में जी लाग गया, चुगरदा हरियाली। टेंशन ना ले, आड़े कोठी बनवाऊंगा मैं तेरी। कितना शांत वातावरण है। तड़के तो जी काढण नै हो रहा था। सुन, तड़के आली छोड़, या तेरी चुन्नी नू कुकर करी है, तू ल्या मैं इन्हें ठीक कर दूं। नू ही ओढ़्या करे। ना, नू गल में घेर। मैं कर लूंगी। ना, गल में घेर है। बावला के, कोई देख लेगा। तू छोड़ दे, क्यों मजाक करे? छोड़ दे, मेरा गला बिच गया। मजाक तो तन्ने मेरी जिंदगी का बना रखा था, पर बतेरी हो ली। इब तो इस मजाक तै पैंडा छुटाणा ए था मन्ने। जिस ढाल तन्ने मेरी भाण मारी है ना, उस्से ढाल तन्ने नहीं मार लूंगा, इतना मन्ने शांति कोनी मिले। ना सोनू, इसा गलत काम ना करे। के मिल जा तन्ने यो काम करके? इनकी गलती की सजा तो इब कानून देगा। इनकी किस्मत में इब काल कोठड़ी है, जड़ै सूरज की किरण भी नहीं पहुंचदी। आ जा रे इब, थारे बेड बूड तो उस्से में घलवाऊंगा। इब ओड़े लियो थम दहेज। आगे ना हो ले इब। चल। ओ।